कोढ़वा गौरा शेरपुर से लड़ौले बानी, कोढ़वा गौरा रामनगर से लड़ौले बानी। वार्ड नंबर 10 के चुनाव जीती है गणेश शर्मा, वार्ड नंबर 10 के चुनाव जीती है गणेश शर्मा, गणेश शर्मा, गणेश शर्मा, गणेश शर्मा, गणेश शर्मा। वार्ड नंबर 10 के चुनाव जीती है गणेश शर्मा, गणेश शर्मा। गणेश शर्मा के अभी की जीतावा, भारी मतों से भाई के विजयी बनावा, विजयी बनावा। गणेश शर्मा के अभी की जीतावा, भारी मतों से भाई के विजयी बनावा। गौरा कोढ़वा शेरपुर से लड़ौले बानी, चाचा चाची भैया भाभी सब का से कहतानी। पारी लगा दयन करना अब की गणेश शर्मा, पारी लगा दयन करना अब की गणेश शर्मा, गणेश शर्मा, गणेश शर्मा, गणेश शर्मा। वार्ड नंबर 10 के चुनाव जीती है गणेश शर्मा, गणेश शर्मा। जिला पंचायत के जीती है जब चुनाव, गणेश शर्मा करी है खूबे विकास हो, खूबे विकास हो। जिला पंचायत के जीती है जब चुनाव, गणेश शर्मा करी है खूबे विकास हो। कोढ़वा बजरिया में सबका से हम कहले बानी, दुर्गागंज बजरिया में सबका से हम कहले बानी। गावे लायस सवा बारी बार अब की गणेश शर्मा, गावे